जय जोहार संगवारी। तो आज मैं लाए हूँ यमन राजा के चैनल से शॉर्ट वीडियो ही। शॉर्ट वीडियो के नाम है टूरी के मया। ये वीडियो पुराना वीडियो नहीं है, लेकिन ये में मिलियन में व्यू है। बहुत अच्छा वीडियो है, रिस्पॉन्स अच्छा है। तो चलो वीडियो शुरू करते हैं। वीडियो में लास्ट तक बने रहना। वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करना। वीडियो के ओरिजिनल लिंक डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुम चेक कर सकते हो। चैनल अरे कहाँ जाए लगे फेर राजा, दू चार दिन इहो रुक जा कर। ए बुआ गाँव जात हँव गा, 12वीं तक के मौसी गाँव पढ़े हँव, अब कॉलेज के फाइनल होत ले बुआ गाँव फेर पढ़हूँ। अरे हमरो तीर थोड़ बहुत बइठ के गोठिया ले कर गा। हाव, हाव। दाल पढ़ावत। पाँव परत हँव बुआ। खुश रह बेटा, खुश रह। कइसे टाइम कर देस रे? ओ निपोर के बस वाला कउहा टाइम कर दिस हे बुआ, अउ सवारी ऊपर सवारी भरत रहय, तेकर सेती देरी होइस हे, अइसे नइ होतिस। 18 साल के हो गे हस बेटा, पहिली बार मोर घर आवत हस रे, बने पढ़ लिख के नौकरी पा। ले तैं हाथ मुंह धो के आराम कर, मैं खाना बनात हँव। अब दिन रात घर म रहिके तो पढ़ना हे बुआ, हैं, थोकन बाहिर कोती घूम के आ जाँव का? ले जा। हाँ, हाँ बुआ, हाँ। दे त 65 रुपया पैकेट वाले मूंग दाल चाचा। देखत नइ हे रे, देख न वो निपोरी। ए कोन ए रोगहा ह, आँखी ल पड़ेर पड़ेर के एही डहर ला देखत हे। देखिस, देखिस। का होगे, बने तो दिखत हे, तोला देखत हे, तहूँ देख ले। अरे हाँस दे न वो मुचरे, हाँस देबे त तोर काय बिगड़ जही? मोला देखतिस त मैं तो ओखर पाछू नइ छोड़तेंव। ए, हाँस दिस रे, हाँस दिस, हाँस दिस। कुछु नइ होय, दे दे ना वो। मया होगे रे तोर संग, मया हो। अतका भाव काबर खात रहे? त का सोचे हस, कइसने झपा जाँव? मैं सोचे नइ रहेंव तोर इही गांव दर्शन हो जाही कहिके। बस ले कहाँ आत रहे? पढ़े बर भिलाई गे रहेंव ना, उहाँ ले 4 साल बाद आज अपन गांव आत हँव। महूँ तो आजे आए हँव अपन बुआ घर। इहाँ ले कॉलेज लकठा पड़थे ना, अब तो हमन एके गांव रहिबो, अइसने रोज लुका लुका के मिलबो, है ना? ले मैं जात हँव, अतके गोठियाबो, अंधियार हो जाही त घर म मोला चिल्लाही। अरे लाव न भात लाव वो। लावत हे बेटा, ना तो नोनी भात लाव। ए ह कोन ए बुआ? तोर बहिनी त आय गा, मोर बेटी, नान पान के देखे त कहाँ चिन्हबे? अरे। ऐसी एक और वीडियो इस टाइप से बनाए। पताल के चटनी दव भाई? नहीं दीदी, मैं सेमी भर म सुरर सुरर के खा लूँ। हैप्पी वैलेंटाइन डे एवं किस डे वो मोर फुलझड़ी रानी। ओतेक दिन ले कहाँ लुकाए रहे? 7 दिन के तिहार म छठवैया दिन म तोला मोर सुरता आवत हे। अरे तैं जानत हस मैं कतका बिजी आदमी हों तेला। अरे काम बुता अतका हे साले, पिसाब जाय ल नइ मिले। गजब टोपी बाज आदमी। अरे ले ना, आज तो मिलबो बने, 5 दिन के पुरता गोठिया लेबे। मैं ना तोर से गोठियाओं ना तोर से मिलाओं, तोर बाबू तोर से गुस्सा हे। अरे मान जा ना वो बाबू। अरे तैं जानत हस वो हमर घर एके ठन फटफटी हे, ओहू ल मोर ददा लेग जाथे। मान जा ना जी बाबू। ले हाँ, अउ सुन, जल्दी तैयार होके आबे, ओमे मैं तोला अगोरत रइहूँ। अरे मोर जान, अइसे कर ना, तोला तोर घर ले लेगहूँ त नइ बनही का? आहा, नइ बने। अउ मोर दादा भाई मन तोला देखही ना, तोर हाड़ा गोड़ा ल टोर दिही। अइसे का? हाँ, ले रख, अउ थोकन जल्दी आबे ना, मैं तोला ओही तीर अगोरत बइठे रइहूँ। ले हाँ। मुआ। एतिक फुलझड़ी कहाँ गए रे? अरे साला। अरे से। भाग रे कुकुर, शरम नइ लागे तोला? अरे दासा रे, आज के दिन तो भारी गजब हे भैया। तोर बर ले दे, कोन लगाथे रे फेर? हेलो। ले जल्दी आ ना, अउ कतेक बेर ले अगोरहूँ? हवे दे आत हँव मोर जान, ए दे, तैं फोन ला रखे नइ रहिबे, मैं पहुँच जाहूँ। ए राजा, तोर गाड़ी ल थोकन देते कहत रहेंव भाई। अरे मोर गाड़ी खुद खाली नइ हे भाई, मैं हॉस्पिटल जात हँव यार। महूँ हॉस्पिटल जाहूँ भाई, मोर दाई ददा के एक्सीडेंट हो गे यार। अरे ओती एक झन अउ तड़पत हे यार। आज तक मैं तोर तीर कुछु मांगे नइ हँव, दाई ददा के सेती मांगे ल पड़त हे, मना झन करबे भाई, दाई ददा ल बढ़ के मोह माया थोड़े हे यार। लेग जा रे भाई, तोर दुख के आगू मोर दुख कुछु नइ हे यार। 7 दिन के तिहार म एको दिन देखे ल मिलिस न मिले ला। बाबू, मैं नइ आत हँव यार। नइ आवत हस, ले ब्रेकअप, अब मैं तोर ले कभू बात नइ करँव। प्यार तो छूट गे, अब का करहूँ? बेकार हे, थोकन एती तेती घूमहूँ तो बने लगही। मोर किस्मते म मया नइ लिखाय हे रे। अंते पर गे रे। कोन ए रे? मैं आबे। अरे जलेश्वर तैं? साले अपन दाई ददा के एक्सीडेंट करवा दे रहे टूरी के सेती। अब छोड़ दे भैया, दोबारा गलती नइ होवय। अरे कइसे छोड़ दूँ, तुँहर सेती मोर 5 साल के प्यार टूट गे। अब तुँहर ब्रेकअप करवाए बिना रहँव नहीं। रोगहा, तोर कमाई ल खाथन जे हमर ब्रेकअप कर। अरे कोन अल्लर आदमी ल तैं माला बर भेजेस गा, हैं? ओ चांटी घलो ओखर लगवा जी, जब जाना था फलदान म जाना हे कहिके, त सब सामान ला जोर तंबोर के नइ रखते हो, हैं? अब पूरा ट्रैक्टर भर के आदमी ओला अगोरत बइठे रहन। अरे एक आदमी मैं कतेक ला सुरता करँव रे, आय? तुमन ला कहिबे त कुछु आड़ी काड़ी नइ टारव। अरे का तुमन तमाशा करत हव यार, बीच रोड म खड़ा करा के नइ जाना हे का तुमन ला? नइ जाव त उतरा मोर ट्रैक्टर ले, मैं अपन घर जाहाँ। अरे ते काबर चिल्लावत हस रे भाई, ए दे त आ गे यार, ले चलो। हमन ट्रैक्टर म चढ़ के आए हव, बने असन कार म चढ़ के नहीं आतिस। ले बाबू, मैं रखत हंव, लड़का वाले मन आ गे हवय, मैं तोला बाद म फोन करहूँ। फागुन महीना के कृष्ण पक्ष म ए सगाई बहुत ही शुभ लग्न म होवत हे। कन्या के पिता दूल्हा के म टीका लगा दे अउ सगुन के सामान ल दे दे। ले कन्या ल बलवा लो। गौरी गणेश में जल अर्पण कर दो, चावल और पुष्प अर्पण कर दो, गौरी गणेश में दक्षिणा अर्पण कर दो। बाबू खड़ा हो जाओ। महू दे भौजी के बहिनी जयमाला पहिरा दंव का रे समधी ला, एक नंबर दिखत, मस्त जोड़ी फबही हमर। या तैं कइसे भौजी के बहिनी जयमाला पहिरा देबे भैया? हव, आ ना पहिराबे, आ तोरे बर तो खड़े हंव, पहिराबे, आ ना। कैसेट पलट के का रे? ज्यादा होशियारी मारबे त बीच अंगना म पटक के मारहूं रोगहा। अरे, आय, नहीं सका डोकरा। साले मोर छोटे टूरी जयमाला पहिराबे बे। चला, चला, चढ़ा, चढ़ा। फेर काखर फोन आगे रे? हाँ राजा, बता। कहाँ हस? मैं तो अपन साढ़ू के बेटी के बिहाव म जात हंव भैया, डौकी लइका समेत। तैं जल्दी मोर तीर आ तो। अरे हमन माई पिल्ला गाँव जात हन, दे बस म चढ़ गे हन राजा। अरे तैं कहूँ भी रह, कुछु भी हालत म, मैं नहीं जानंव, तैं जल्दी मोर तीर आ, मैं नहीं त मैं मर जाहूँ मैं। हाँ। अरे काबर अइसन गोठियात हस राजा, का होगे तोला रे? तैं आबे धुन नहीं तेला बता। ले मैं आत हंव, तैं काहीं कुछ करबे झन। ले आ ना जी। ले मैं जात हंव, मोर जरूरी काम आगे, तैं लइका बच्चा मन के ध्यान रखबे। मोर सेटिंग के बिहाव होथे गा, वो नहीं मिलिस, मैं ओखर बिना नहीं जी सकूं। अरे अइसन झन कह रे राजा, मैं तोर कब काम आहूं, का काम हे तेला बता। ओला मैं भगा के लेगहूं लखनऊ, मैं ओला भगा के लेगहूं। फिर ये तो गलत हे रे राजा। त ओकर दूसर संग बिहाव होही त मैं जी के का करहूं बता। ले भई गे चुप, त जइसे कहिबे तइसने होही। ओला मैं धर के लाहूं माड़ा के तरिया में, तैं लाबे 20,000 रुपया अउ एक ठन फटफटी, फिर मैं ओला भगा के लेगहूं। भगा के तो लेगबे, लेकिन हिसाब से काम करबे, एकदम चौकन्ना होके। ओ सब मैं बना लूं, तैं मोर सिर्फ भागे के तैयारी कर। तैं 20,000 पैसा लाए हस ना? हाँ। ले ठीक हे, तैं यहीं तीर रहिबे, मैं वो सीधा मड़वा ल उठा के लावत हंव। फिर तैं ओला मड़वा ल कइसे उठा के लाबे रे राजा? अरे तैं वो सब ला मोर ऊपर छोड़ ना, मैं बना लूं। तैं हिसाब से रहिबे, मैं साला गाँव के मन बहुत हरामी हे, जानी? हाँ। ठीक हे, हाँ। वो उठा के लात हंव, है ना? चल, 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 चल। ए दे हमन आ गेन, ले तैं अपन घर जा, है ना? अउ सीधा मैं तो लखनऊ पहुंच के फोन लगाहूं। ले हाँ। मौसिया? गोली मार देगा मेरे को। ले ना, हमन ला जान दे। नहीं, मेजॉरिटी गड़बड़ा दे। अउ तैं एला तैं भी ले लाए कइसे हस रे? तोरे बेटी भगवाए म मदद करिस हे। बड़ा चंडाल हे, बड़ा निकाल हे, बड़ा पीछे। अरे भाग, वो नहीं पकड़वा दिही। ए साढ़ू, तैं माड़ा के तरिया वाले रद्दा म हमर गांव के राजा टूरा रागनी ल भगा के लेगत हे। चलो, ये वीडियो तो हो जाथे खतम। अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो लाइक जरूर कर लेना, चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लेना। चल नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं।